जानत हस बे छेदीलाल, ये जो घर दिखत हे ना, एला मैं नहीं बनवाए हंव। मोला पता हे मालिक, ते बनवा भी नहीं सकस। तोला पता हे रे, हमर जो खानदान रहिस हे ना, अंग्रेज जमाना म बहुत अमीर आदमी रहिस हे। अउ मोर परदादा आदरणीय सेठ भिखारी चंद अंग्रेज जमाना के सबसे रईस आदमी रहिस हे। अरे नहीं रे, सबसे हरामी आदमी रहिस हे। सच में मालिक? गांव म जितना भी अंग्रेज मन आवय, उखर मन के डौकी ला पटा लेवय मोर परदादा ह, अउ पटाए के बहाना म उखर सब सोना चांदी जेवर सब ला लूट लेवय। उही सोना चांदी के पैसा से ये संपत्ति हरे। हमन पहिली ले थोड़े अमीर आदमी रहेन बे। त मालिक, वो अंग्रेजन मन तोर परदादा कना पट जात रहिस हे? अरे हाँ तो, मोर परदादा इतका खूबसूरत रहिस हे, बिल्कुल मोर जइसे। अरे मोर से 4-5 परसेंट कमे रहिस होही, लेकिन रहिस हे बहुत खूबसूरत। मालिक, चाय पीबे का? बिल्कुल पी लेहूँ। अबे पकलू, जा चाय लेके आ। अबे ओ छेदीलाल, एक थप्पड़ मारहूँ साले, मालिक ऊपर म जाके मुत डारबे। दिखत नहीं बे, मैं काम करत हूँ। चाय लेके आबे कि नौकरी छोड़ के जाबे? नहीं नहीं मालिक, मैं जाके लेके आ जाता हूँ। ये डोकरा ह हमन भैरा हन जइसे जोर से चिल्लाथे। अउ कोकिला, जा दो कप चाय बना तो। चाय? अउ कोन पीही चाय? अभीच त बना के दे रहे हों ना। अउ कोन पीही? वही तोर आशिक छेदीलाल। ए, उमन मोर कोई आशिक वाशिक नोवय। एक नंबर के छछूंदर हे। सुन न जी, तोला देखथव ना त मोला कुछु कुछु होथे, मोर लंग मया करबे का? ओइसने ओ डोकरा मोर पाछू पड़े रहिथे। तोर झुमका केतका सुंदर दिखत हे। दिखा, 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 दिखा। काला आज केतका सुंदर दिखत हे पगली। अइसे झन बोल कोकिला, वो दोनों कोई तोला 50-50 बहुत प्यार करथे। मोर दिमाग खराब मत कर चेतू, नहीं त इही चाकू म तोर पेट ला भोंग दूहूं। ए ले धर चाय ला। दे चाय। तोला पता हे रे छेदीलाल, आज मोर जिगर के टुकड़ा मोर बेटी आने वाला हे। अबे, ये मालिक के बेटी भी, मतलब, सुंदर होही। सही मालिक? हाँ, तो? सेठ जी, ये चाय। Thank you भाई। भाई। जाओ ती कोकिला अकेला होही। ए, मालिक, तैं चाय ला पी तो मैं थोड़ा ओती बर ले आत हूँ, थोड़ा देख ताक के। ए चैतू, मोर बेटी आथे, जा तो लेके आबे। हाँ मालिक। अरे, एला मोर बेटी लाए ला जाए ला कहे हवं, ते अंदर काय बर घुसरत हे? ये चाय के कुकुर के मुंह ते। ये हो गया ना मैं तैयार। अब तैयार होके जाय ल पड़ही, मालिक के बेटी ल जो पटाना हे। कैसे बे चैतू, इतना बन ठन के कहाँ जा सकते हैं? अबे मालिक के बेटी ल लेहे जात हंव, तो नवा नवा कपड़ा पहिन के ही जाहूं ना बे। कैसे पागल टाइप गोठियाथस? अबे कतनो बन ठन ले, ड्राइवर आज ड्राइवर ही रिबे, अपन औकात ला झन भूल। चल बे। आए बड़ा। दिल होगे चोरी हाय सांवरेंगी, छैल छबीली वो। तोला जोगनी कहौं, का मैं मोहनी कहौं, हाय का मैं कहौं। तही सेठ कटोरा सिंह के बेटी हस? हाँ। चल आ बैठ। ड्राइवर, थोड़ा एसी चालू कर दो। देखव जी, मैं ना ड्राइवर नहीं हूँ। ड्राइवर नो हस तो नौकर हस का? अरे नहीं, मैं ना तोर होने वाला पति हंव। अरे, ये का बकवास करत हच? अरे सच में, तोर मोर शादी बचपन में फिक्स हो गे रिहिसे, लेकिन अब तोर बाप ह नहीं मानत हे शादी के लिए, अउ एकरे लिए मैं तुंहर घर में काम करत हंव, तुंहर पापा मान जाही करके। अब मना करत होही, कुछ न कुछ कारण से ही मना करत होही ना, ते दूसरा जगह शादी कर ले। नहीं, कर लेतेंव जी, लेकिन मोला तोर से सच्चा वाला प्यार हो गे हे ना। अब तैं तो जानत होबे, बचपन के प्यार ला भूले नहीं जाए। मैं बचपन में तोला बहुत मया करंव। बचपन? लेकिन मैं तो तोला अपन बचपन में कभी नहीं देखे रहे हंव। कहीं ते मोला अपन झांसा में थोड़ी फंसात हच? अरे नहीं जी, तोर कसम, सच में फिरतीन बाई। अरे, ये तो मोर बचपन के नाम हरय, मोर दादी मोला बुलावय। ते सच में मोर से बचपन से प्यार करथच? अरे, त का मैं झूठ बोलत हंव? अरे, तभे तो तोर लिए मैं अपन करोड़ों के संपत्ति ला छोड़ के तोर घर में नौकर बन के, ड्राइवर बन के हवंव मैं, हाँ। अउ यार सुन ना, तोर से हाथ जोड़ के निवेदन हे, ये सब बात ला तोर घर में तोर पापा वापा मन ला मत बोलबे यार। मैं नहीं चाहूँ कि ते मोर से दूर चल देबे। ठीक हे, कोई ल नहीं बताऊँ। चल अब जल्दी घर चल। अउ मालिक, का देखत हच ओती? मोर बेटी आने वाला हे, तेखर इंतजार करत हंव। अरे, गुड़िया आत हे कि महूं मस्त नहा खोर के तैयार बैठे हंव मालिक। दे बैग ला, लेके जात हंव मैं। अरे नहीं लगा, मैं लेके चल दूँ। प्रणाम पापा। खुश रही, खुश रही बेटी, खुश रही। अउ बढ़िया? हाँ, बढ़िया। हाँ, सफर बढ़िया रहिस हे? हाँ पापा। ले जा बेटी, बैग उग ला लेके अंदर आए। ले चल जा, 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 जा। कैसे मालिक, गुड़िया ह तो बर बिहाव के लाइक होगे, ओखर बर रिश्ता उश्ता देखे हच कोनो? एमा सोचे के का बात हे? मोर बेटी के लिए दमांद खरीद के लाहूं, का पैसा कमी हे मोर सोबर? अरे मालिक, पैसा ही सब कुछ नहीं होय। तैं चुप रे, तोर से कोई थोड़े पूछत हे। कैसे बे चैतू, जेन लड़की आज तक अपन सामान ला छुए नहीं हे, वो अपन बैग ला उठा के लेगत हे। का जादू कर देस ओखर ऊपर म तैं? अबे, तैं अभी देखत देखत जा, मालिक के बेटी मोर लिए अउ का का नहीं उठात हे। अबे। अउ बेटी, उहाँ बने बने रहे ना? हाँ पापा, बने रहे हंव। ये दे ब्रेड। ते काबर लाए हस? घर में तो लाने वाला हे ना। नौकर नहीं लाही त कोन लाही बेटी? मालिक, पानी। ले बेटी, खा तैं, खा, खा। मालिक, मैं सुबह बोले रहे हंव ना बिहाव के लिए, वो बात ला याद रखबे, लड़का देखे रहिबे कोनो। करहूं रे, बहुत जल्दी करहूं, अउ बड़े घर म करहूं। अबे चैतू, तहूं अपन बर कोनो टूरी उरी देख ले, उमर ह बाढ़त हे ठाड़, कुंवारा घूमत हे तेन ह। अबे करहूं ना बे, अउ देखबे बहुत बड़े घर के लड़की ले शादी करहूं। तोर चेहरा का देखे हच, तोला कोनो बड़े घर के टूरी दिही? अरे हाँ, गाँव आए हन ना तो व्हाट्सएप करे बर भुला गे रहेंव तोला। कैसे, बॉयफ्रेंड से बात करत हस का? अरे नहीं, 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 सहेली हरे। अच्छा, ओ, अब अतना रात के अति बार आग गोठियात रहे तो पूछे हंव। अरे, अब मोला समझ आ गे यार, तोर पापा मोर संग तोर शादी काबर नहीं कराना चाहत हे। कैसे? काबर नहीं करना चाहत हे? काबर कि तोर पापा ह तोर पति ला मुंह मांगा दहेज देना चाहत हे, मतलब नौकर खरीदना चाहत हे। अउ मैं ह दहेज के सख्त खिलाफ हंव, मतलब दहेज लेके नौकर नहीं बनना हे मोला। अरे, त ते पापा ल समझा दे ना कि मैं बिना दहेज के भी नौकर बन जाहूँ। मतलब बिना दहेज के शादी कर लूँ। अरे, बहुत समझाए हंव यार, लेकिन तोर पापा मानत नहीं हे, गू हरे तोर पापा ह। एक बात बता जी, का तोला मोर से प्यार नहीं हे? हाँ, थोड़ा थोड़ा हो गे हे। तो ले ना, एक ठन चुम्मा दे ना। हट, पागल हो गे का? तो सुन ना यार, चल ना, दोनों कोई भाग जाथन। अरे नहीं, मैं नहीं भागंव। हाँ, देख, अब सोच ले, तोला दिलो जान से प्यार करने वाला लड़का चाहिए कि वो तोर पापा दहेज दे के नौकर खरीद के लाथे, जे लड़का चाहिए? अब ते काकर से शादी करबे, सोच ले यार। अउ जो लड़का तोर पैसा देख के, दहेज देख के आही, वो तोर से बाद में प्यार करही, ये जरूरी थोड़ी है। सोच समझ के जवाब देबे। हाँ ठीक है, कब भागना है? बेटी, हाँ पापा। त इतना रात के काय करत हस? जा सुत। हाँ, हाँ। तैं बे चैतू, इतना रात के काय करत हस? चल बे जा सो। हाँ मालिक। नोनी, ये ले चाय। मालिक, तुहर बेटी भाग गे हे। मालिक, तुहर बेटी भाग गे हे। का? हाँ। मोर बेटी भाग गे? हाँ। मालिक। हाँ। चैतू भी घर के अंदर नहीं दिखत हवय। चैतू भी नहीं है घर में? नहीं दिखत। अरे, मैं लूट गए, बर्बाद हो गए, मोर बेटी ला लेके भाग गे चैतू ह। अबे करहूँ ना बे, अब देखबे बहुत बड़े घर के लड़की ले शादी करहूँ। सुन ना जी, हमन घर से तो भाग गे हन, अब कहाँ जाबो? तुम्हर घर? अरे यार, अब एला मैं अपन घर भी लेके नहीं जा सकूँ, मैं तो खुद झोपड़ी में रहिथौं। एक काम करो, सुन, जाबो हमरे घर जाबो, लेकिन सबसे पहले हमन ला शादी करे ल पड़ही, ठीक है? का होगे, मैं सोचे भी नहीं रहे। अरे ले मालिक, अब होना रिहिस तेन होगे, कुछ नहीं कर सकत तैं। नौकर सो भागही बे। अब होनी ला कोन टाल सकथे मालिक? हाँ मालिक, अब मैं गांव में काला मुंह दिखाऊं? अरे ते मोर घर काबर लेके आ गे? हम तो तुहर घर जाने वाला रहेन ना। मालिक देख, तोर बेटी के भगाने वाला और तोर बेटी दोनों आगे। कैसे बे? तोर इतना हिम्मत, मोर बेटी लेके भागे? मालिक, ओकर माथा ला देख, बिहाव कर डरिस हे। माफ कर दे मालिक, मोर से गलती हो गई। मैं ना तोर बेटी से बहुत प्यार करता हूँ। मैं ये कहत रहे बेटा, भागे के का जरूरत रहिसे? मैं तुहर खुद बिहाव करा दे रहिते। ले जावा त फिर अंदर में। हाँ पापा। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि एकर बाप ह अतना आसानी से कैसे मान गे, तो एकर लिए आप मन मोर फ्लैशबैक में जावा। मालिक, कुछ चाहिए रहिस का? नहीं, पानी चाहिए रहिस हे। पानी, हाँ, दे दो। का बात है कोकिला, तै दिन म दिन अच्छा दिखत हवच। सुन ना कोकिला, तोर गाल ला चूम लेते तैसे लगत हेवय। नहीं मालिक, ये सब अच्छा बात नहीं है। मालिक, चूम लेना। अरे चैतू, तै? कैसे बे, तै वीडियो बनात हस? माफ कर दे मालिक, वीडियो बना डारे, गलती हो गई। तै वीडियो बनाए हस ना, देख तोला काम से कैसे निकालत हूँ। ठीक है मालिक, तै मोला काम से निकाल दे और ये वीडियो ल मैं पूरा गांव भर दिखा देवत हूँ। ए बाबू, ऐसना मत करबे रे, मोर पूरा गांव भर बदनामी हो जाही रे। ले ठीक है मालिक, ये वीडियो ल मैं कोई ला नहीं दिखाऊं, काबर के आप मन के इज्जत के सवाल है, और कोकिला भी कोई ला नहीं बताए, बेचारी सीधी साधी है। तै जानथस का कोकिला ला? हाँ मालिक, जानता हूँ ना कोकिला ल, कैसे नहीं जानहूँ? अच्छा औरत है बेचारी है, ओकर पति भी बहुत बढ़िया है। का ओकर शादी हो गए? त कहाँ है ओकर पति है? जेल में है, अभी जस्ट 4 महीना पहले गए है। जेल गए है? काबर? हाँ, वो कोकिला ल कोई छेड़ दे रिस ना, ओकरे हत्याकांड में गए है, वो छेड़िया के गला ल काट दे रिस ओकर पति है। महू छेड़खानी करे हव, ए टूरा के मोबाइल में मोर वीडियो हर हे हवय। तै टेंशन मत ले मालिक, तै छेड़े हस जेला ना कोई ला नहीं बताओं मैं, काबर के तै बहुत अच्छा हस मालिक। देखा पचासी के दिमाग ला। अब ये घर के मालिक मैं हरंव। कइसे मालिक, तैं चैतू ला कुछू नहीं बोले? तोर बेटी ला वो भाग के बिहाव कर डरिस। त का होगे बे? वो गरीब आदमी ला अपन बेटी ला दे दियो त गांव म मोर केतका इज्जत होहय, केतका नाम होहय। कइसे कोकिला, तोर पति कब आवत हे जेल से? कइसे गोठियाथस मालिक? मोर अभी बिहाव विहाव नहीं होए, अइसने कहिके मोला बदनाम मत कर देबे। का? तोर बिहाव नहीं होए? कोई पति नहीं हे तोर? हाँ मालिक, अभी मोर बिहाव नहीं होए, अउ मोर बिहाव करे के अभी उम्र भी नहीं होए। का? अबे चैतू!